اللهم آمين آمين يا رب العالمين يا أرحم الراحمين يا مجيب السائلين ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن آمين ऐ खुदा तेरे सवालों की मददगार नहीं ऐ खुदा रूज़ अदल से तुम्हें भी ओ हमारा रसूल हद में हमको देखा दो अनुआरे रसूल अल्लाह जार प्रेम परे समस्त किछु बनाइला मदीनार मुस्तफा कमले वाला गो 63 साल जिंदगी काल मुबारक रोजा मुबारक शुया शुया